मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतज़ार करता हूँ। मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। आज समझी हूँ प्यार को शायद, आज मैं तुझको प्यार मन्नै छोड़ के चले जाओगे? और के करूं? तेरे तै वादा जो करया था कि तेरे प्यार तै मिलवा के मैं तेरी जिंदगी तै चल्या जाऊंगा। पर मेरा प्यार तो मन्नै छोड़ के जाण लाग रहा है। कौन सा प्यार? किसका प्यार? मैं किसी तै प्यार व्यार ना करता। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? क्यों? रह लोगे मेरे बिना? हाँ, रह लूंगा। इतनी जिंदगी काट दी, और काट लूंगा। पर मैं तो नहीं रह सकती ना। मैं रजनी, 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 खड़ी हो। रजनी, कुछ तो बोल, के हो गया तेरे? रजनी, या झूठ तो मैं कितनी बार बोल चुका अपने आप तै कि मैं रजनी तै प्यार ना करूं, ना करूं, पर सच्चाई तो या है कि मैं प्यार तेरे तै करूं। एक बार बोल, देख, मैं अपणे प्यार का इजहार करण लाग रह्या हूं तेरे तै। खड़ी हो, बोल ना कुछ। रजनी। कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ में जो हाथ थे वो छूटने लगे। बर्बाद हो गया अभी तो। जो जमीन ली थी, वो फ्रॉड कर गया अपणे गेली। वा पहलां और किसे तै बेच राखी थी। आप रोज जमीन का लेन देन करो थे, कागज देख सको थे आप, इतनी बड़ी गलती कर दी। या गलती मन्नै आज ए कोनी करी, मैं तो उस दिन तै दोहरांदा हूँ जिस दिन रजनी नै जन्म लिया था इस घर में। या सारे मेरे पापां की सजा है। स्याणा, आपने छोरी की आत्मा दुखाई है। सही कह। अपणा तो यो ही होणा था। अच्छे कर्म तो करे कोनी, म्हारे गैल बढ़िया होगा। मन्नै कदे वा अपणी बेटी नहीं मानी। कोई बात ना, हिम्मत ना हारो, सब किमें ठीक हो जाएगा। कुकर ना हारूं, कितना बड़ा नुकसान हो गया। नुकसान तो और भी हो गया बाबू। और क्या हो गया? रजनी का एक्सीडेंट हो गया। हैं? एक्सीडेंट हो गया? हाँ, और तो और उसकी याददाश्त भी चली गई। बेरा आज पाट्या है। एक्सीडेंट तो कई दिन का हो रहा उसका। मेरे कर्मां की सजा भगवान नै उस छोरी ती दे दी। अरे कसूर तो मेरा है, निर्भाग तो मैं हूँ, गलत तो मन्नै करया उस गेली, सजा मेरे ती मिलनी चाहिए। गलत तन्नै एकला नै थोड़ी करया बाबू, सारा परिवार ही इसा था, किसे नै कदर कोनी करी उसकी। मन्नै कदे उस ताईं बेटी की नजर तै नहीं देख्या। वा जब घर ना आई, जद भी खुश कोनी थी। अर मैं इसा निर्भाग बाप, मन्नै सिर्फ जमीन का लालच था। डूब के मर जाणा चाहिए मन्नै। बाप होण पे दाग हूँ मैं, धब्बा। इब अपणे आप नै क्यूँ कोसो बाबू? अर इब एक काम करो, चलो रजनी का बेरा पाड़ के आवांगे। किस मुंह तै बेरा पाड़ूं? मैं तो उसकी आंख तै आंख नहीं मिला सकता। चालना तो पड़ेगा बाबू। कुकर सामना करूंगा उसका, कदे साथ ए नहीं दिया मन्ने उसका। तो वा तो बाप माने है ना अपने। म्हारे तै गलती हो रही है, समझ में आ गई म्हारे। एक बेटी थी, हमने कदे उसकी खुशी देखी ए कोनी, कदे उसतै पूछ्या ए कोनी, बेटी तन्ने के चाहिए? तू तो माँ थी, मन्ने समझा सके थी, रोक सके थी। जब ए तो कहूँ, गलती तो मेरे तै भी हो रही है। मैंने सोची, जो आपने कहा ना, बस मन्ने वो ही मानना चाहिए। मन्ने अपना पत्नी धर्म निभाया है। बस स्याणी, बहुत हो गया। इब आपां अपणी गलतियां पछतावा करांगे। अर मैं रजनी तै माफी मांगूंगा। चाल डिम्पल। चलो। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। रुत वो भी अजीब थी। कुछ खाने का लेकर आऊं रजनी? रजनी? या कौन है? रजनी? रजनी तेरा तो नाम है। ना, मेरा नाम तो रजनी। ठीक है, ठीक है, ठीक है, तू दिमाग पर ज़्यादा जोर ना गेर, तबीयत खराब हो जाएगी। एक बात पूछूं? थम कौन हो? अर थारा मेरे गेल्या के रिश्ता है? अर मेरे माँ बाबू कौन है? मैं कित की हूँ? मैं तेरा सेवादार, अरे तेरा पति हूँ। मेरी तो शादी नहीं हो रखी। फिर गले में के है? फिर मेरे याद क्यों नहीं है? मेरी कद शादी हुई है? कौन मेरे माँ बाप है? समझ में ही नहीं आ रहा कुछ। अरे मोहतरमा, सिर में तेरे चोट लग रही है, उसकी वजह तै तेरे कुछ याद ना आ रहा, पर धीरे धीरे याद आ जाएगा। रजनी। बाबू। तू ठीक सै? कौन हो तम? बेटी, हम तेरे माँ बाप हाँ और यो तेरा भाई। माँ बाबू, मेरे कुछ याद क्यों नहीं आ रहा? बेटा, यो किस तरह होया? बस, सब कुछ अचानक हो गया। मैं बताऊं तो क्यूकर बताऊं? तो बेटा, कितने दिन हो गए, म्हारे तै बताई भी कोनी थमने। हम दूसरे थे के? फोन तो कर देंदे। के फोन करता जी, बस मैं आपने तकलीफ में ना देखना चाहूँ था। सब मेरे कर्मां की सजा है जो मेरी बेटी नै मिली। के कहो जी? मैं लालची हो गया था। तेरी जमीन हड़पण के चक्कर में मन्नै रजनी की शादी तेरे गेल ही करी थी। के बकवास कर रहे हो तुम यो? हाँ बेटा, ये जो कुछ भी कहवै है, सच कहण लाग रहे हैं। कदे मन्नै इसतै बेटी का दर्जा कोनी दिया, अपणे मतलब खातर इस्तेमाल करया अर उसकी सजा आज मेरी बेटी भुगत रही है। फिर इब के लेण खातर आए हो उड़ै? बेटा, हमनै एहसास हो गया जो गलत करया है, हो सके तो माफ कर दे हमनै। मैं कौन हूँ माफ करणिया? जो गलती करी है, भुगतो। बेटा, भुगतण ही लाग रहे हाँ। अर तू सजा दे दे हमनै। म्हारा गुनाह बहुत बड्डा है, इसकी माफी तो है ही कोनी, समझां हम इस बात नै। अर मेरी बेटी नै मैं घर नै ले जांगा। उड़ै इसतै याददाश्त उल्टी लाण की कोशिश करांगे। क्यों? इब इसका उड़ै के करोगे? अक जमीन के चक्कर में दो बार बेचण की तैयारी है। और बड़ा बोल ना बोलै बेटा, या बात कह के हमनै शर्मिंदा ना करै। हम इसकी सेवा करांगे। सेवा करण नै मैं रह्या, ठीक सै? बस थारा काम यो है कि थम आड़े तै लिकड़ जाओ। बेटा, आप अकेले इसनै किस तरह संभालोगे? आपका माँ बाप भी कोनी और कोई भी कोनी परिवार में। आप अपना काम करोगे या इसनै संभालोगे? यो काम मेरा है, इस खातर मैं दिन रात एक कर सकूं हूं। बेटा। या मेरी जिम्मेवारी है। हमनै म्हारे पापां का पश्चाताप करण का एक मौका दे दे। वो इसकी सेवा में है। यो सब ना करो। मानां हम गलत थे, फेर इब कोनी। समझ में आगी म्हारै सारी बात। म्हारै गेली भेज दे। बेटा, म्हारै तै यो हक ना छीनो। म्हारै गैल भेज दो म्हारी बेटी नै। मैं इसनै थारे साथ भेज दूंगा, पर मेरी भी एक शर्त है। बोल बेटा। मैं इसनै थारे भरोसे ना छोड़ूं, इसके साथ मैं भी चलूंगा। हाँ बेटा। ठीक सै बेटा, तू भी चाल। ठीक है रजनी, मैं पैकिंग कर ल्यूँ। बाबू, मेरे तो न्यू ही समझ में ना आ रही कि थारे दिमाग में चाल के रहा है। क्या हो गया? थमनै कोनी बेरा, रजनी नै आड़ै ल्याए, इब उन किल्ल्यां का के होगा? बेटा, ये चक्कर इब छोड़ दे। क्यां तै? थमनै तो सिखाया मेरे ती। हाँ, मन्नै सिखाया था, फिर उसका नतीजा देख लिया होगा। मेरी बेटी में के बण रही है अर अपणे में के बण रही है। भगवान कर्मां की सजा दिया करै अर वा मिलण लाग रही है। इब तो एक ए इलाज है बेटा, पछतावा कर ले, ना तो नरक में भी जगह कोनी मिलेगी। बाबू, मैं तो जो थमनै सिखाया है, उन्ने कदमां पै चालण लाग रहा हूँ। इब तम नाटो हो, ठीक है, टाल कर दूंगा मैं तो। नाटूं हूँ नहीं, आगे तै पल्ला गांठ ला ले, कोई भी गलत काम नहीं करेगा। क्या ना करना बाबू, अर वाए बस है, के मिल जाए गलत काम करके? न्यू कह है, जो करांगे ना आपां, आड़े भुगत के जाणा है। अर अपणा आगे भी आ गया, तन्नै देख्या भी है। हर जगह टोटा लागण लाग रहा, छोरी कै चोट लागी। सही कहो बाबू। लालच करया, उसे का भुगतान कर रहे हैं ना। ना तो किसे गरीब आदमी की आत्मा सतावांगे अर ना ही लालच करांगे, सिर्फ अपणे धर्म पर चालांगे। सेवा हो सकेगी तो करांगे, अर टूट जांगे तो बैठ जावांगे भी खाट में, किसी का बुरा नहीं करांगे। ठीक सै, आगे तै इस बात का मैं जिक्रा ना करूँ। ठीक सै। यो पाणी आँख्यां का बिन बात तो आया ना। कौन से ख्यालां में खो रही है? पाणी न्यू खराब जाण लाग रहा है। याद नहीं रहा। रुक। भगवान बेरा ना मेरी कौन सी परीक्षा लेण लाग रहा है। पहले तन्नै मेरे तै प्यार नहीं था, जब तू मेरे इतने करीब थी, अर तन्नै मेरे तै प्यार हो गया, करीब होकै भी दूर होगी। हो जा ना यार पहले जिसी। मैं तन्नै बहुत मिस करूँ हूँ, चाहे तू मेरे तै नफरत कर ले, पर तू ठीक हो जा। तेरा हंसता हुआ चेहरा बहुत मिस करण लाग रहा हूँ मैं। तेरे चेहरे पै या उदासी आच्छी कोन्या लागती। तेरा हंसता हुआ चेहरा मेरे दिल नै सुकून दिया करता। मैं तेरे खातर सब कुछ करण नै तैयार हूँ। तू कहेगी ना वो, बस तू ठीक हो जा यार। प्लीज। ठीक हो जा। क्या प्यार तुझे हमसे होगा फिर दोबारा? मैं चाहूँ तुझे, किसी और को तू चाहे यारा। अब प्यार नहीं होगा हमसे फिर दोबारा। संदीप, मैं तेरे धोरे जाऊँ था यार। बोल, के काम है? काम तो के था यार, मन्ने तेरी मदद की जरूरत थी। मेरी मदद? के बात है? किसी के और हाथ पाँव तोड़ने हैं के? ना संदीप, ताने ना मारे यार। ताने भी कोनी मारूँ रै। धामी मेरा यार दोस्त है, अधमर्या करके छोड़ दिया था। के कसूर था रै? उसने सिर्फ प्यार ए करया था, इतनी बड़ी सजा। गलती होगी यार, मानू हूँ मैं कि मैंने गलत करया था, लेकिन आज हाथ जोड़ के कहूँ हूँ, मन्ने तेरी मदद की जरूरत है। कह तो तेरे पैर पकड़ लूँगा। मेरे पैरां में गंगा कोनी बहंदी। धामी ने बहुत बड़ा कसूर करया था, जबरदस्ती रजनी की शादी कर दी धामी ने। अर वो उस खातर तड़फ तड़फ के रोया करता। आज उस्से रजनी खातर मैं तेरे आगे हाथ पैर जोड़न लाग रहा हूँ। एक बार मन्ने राजबीर का पता बता दे, या तू मेरे गेली चाल पड़। क्यों, के करेगा? जी तै मारेगा के भी उसने? ना संदीप, रजनी की याददाश्त चली गई, उसका एक्सीडेंट हो गया था, उस खातर मन्ने राजबीर का पता चाहिए। याददाश्त चली गई? भाई, राजबीर धामी ने कोनी मिला, बहुत आगे जा लिया जिंदगी में वो। तो संदीप, तू चाल पड़, के बेरा तन्ने देख के उसके पुराणी बात याद आ जा। अर डॉक्टर नू कही है, अगर इसके पुराणी बात याद दुआओगे ना, तो इसकी याददाश्त उल्टी आ सके है। तू चाल भाई। मैं कोनी चालूं भाई, मन्ने इतना टेम कोनी। संदीप, तन्ने रजनी की दोस्ती का वास्ता अर राजबीर का प्यार का, भाई, चाल पड़ यार। चल, इतनी ओ कह है ना, तो चाल पड़ूंगा। धामी ने तो किसे का भला करया कोनी था। जब मन्ने थारी मदद नहीं करी ना, तो भगवान नरक में भी जगह नहीं देगा मन्ने। तो भाई चाल, वार ना करे। रजनी, इसने जाणे है? यो राजबीर का दोस्त है। रजनी, मन्ने भूल गई? आपां गली में मिल्या करदे। अर देख, तन्ने मेरे थप्पड़ मारया था, याद कर वा बात। मेरे कुछ भी याद कोनी आ रहा। मैं किसे तै कोनी मिलना चाहती, मन्ने एकली ने छोड़ दो, ना मन्ने परेशान करो। रजनी, याद करण की कोशिश कर। तू राजबीर पार्क में मिल्या करदे, अर थारे खातर खाण की चीज मैं ल्याया करदा। मन्ने ना करो परेशान, ना करो। मैं किमे भी सोचूं ना, मेरी नस पाटण ने आवे है। एक दिमाग पर जोर दे एक बार, सब याद आ जाएगी रजनी। संदीप। जे याद करना इतना आसान होंदा ना, तो मैं सब किमे याद कर लेंदी, लेकिन जिस तकलीफ तै मैं गुजरन लाग रही हूँ ना, तुम के समझोगे? देख लिया संदीप, या हालत हो रही इसकी। भाई, थोड़ा सा ध्यान दे, कोई बात कोनी, सारा काम ठीक हो जाएगा। या जो दिमाग में भसड़ है ना, या भी खत्म हो जाएगी। देखो भाई, कद ठीक हो जाएगा। और धन्यवाद संदीप, तू जो आड़ै आया। चलो भाई, कोई बात कोनी, सुख दुख में ना इंसान ए काम आया करे। और राजबीर मिले ना तो कह दिए, मन्ने माफ कर देगा। कहूँगा भाई जरूर, जब जिस दिन मिल गया तो। ठीक सै। बेटा, किमे खाण का ल्याऊं तेरे खातर? पहला तो इतनी जिद करया करदी, मन्ने यो चाहिए, यो चाहिए, सब किमे भूल गई के? पहले तू कितनी बात करया करती, इब जम्मा ही ना बोलती। अदरक आली चा, तेरे याद है? तू रोटी खाणी भूल जाया करदी अर पहले चा पिया करदी। अर कोई भी रेहड़ी आला आ जाता, नू कहती, "माँ, मन्ने तो यो सामान चाहिए, अर इब्बे दुआ।" अर मैं दुआया भी करती। याद कोनी आवा तेरे? एक काम कर ले, मैं तेरा राजबीर गेली ब्याह करवा दूं। हाँ, हाँ। राजबीर के हाथ में मैं खुद तेरा हाथ दूंगा। कौन है यो राजबीर? सुबह में भी याही बात करे थे, राजबीर, राजबीर। अर के बात करे है तू? मेरी गेल्या तो तन्ने ब्याह कर राख्या नी, तन्ने तो या बात बताई थी मेरे ते। इसका मतलब तम सारे के सारे झूठे हो, ना तम मन्ने जाणदे अर ना मैं तमने जाणदी। जदे तो मेरे याद कोनी आ रहा किमे, अगर मैं तमने जाणदी, ये मेरे माँ बाप होंदे, तो फिर मुझे कुछ तो याद आता। तम सब कहाणी बनाण लाग रहे हो। अरे, मैं थारे ऊपर केस करूंगी, मैं बताऊंगी तमने कि किसे दूसरे माँ बाप की छोरी अपने घर में क्यूकर राखी जा है। मेरे माँ बाप। बेटी। रजनी। माँ बाप तो हमें हाँ। झूठ ना बोल रहे हम। राजबीर वो है जिसते तू प्यार करया करदी। तू ब्याह करना चाहो थी, मेरी वजह तै तेरा ब्याह राज गेली होया था, मेरे लालच के कारण। मन्ने धक्के तै ब्याह करवाया था इस गेली तेरा। बेटी, ये जो भी बोल रहे हैं, सच बोलने लाग रहे हैं। हमने झूठ बोल श्याणा, गलती छोरी की कोनी, म्हारी है। तो याद दुआण की कोशिश करां हाँ, कोई तो वो पल होगा जिसने ये याद करके दोबारा इसकी याददाश्त आ जा। आए छोरी, कद लिकड़ेगी इस घर तै? कै दिन होगे म्हारी छाती पै आके बैठी है तू। आराम का है क्यों रे? मैं आके बैठी हूँ? थम ही कहो थे कि तम मेरे माँ बाप सो, अर थम ही तो मन्ने लेके आए थे। या ए तो गलती कर दी हमने, सोच्या तो किमे और था, हो कुछ और गया। तू तो डिमक की तरह चिपक के गई। किस मतलब? तम तो न्यू कहो कि तम मेरे माँ बाबू हो, तो माँ बाबू ने अपना बालक कद तै बुरा लागण लग गया? माँ बाप ने वो बालक अच्छा लाग्या करे जिसतै किमे फायदा होता हो। तू तो निरा नुकसान का घर सै। नुकसान, फायदे, मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा कि तम बोल के रहे हो। इब्बे तेरे के समझ में होगा, म्हारे समझ में आगी। हमने ना राखनी तू इब, चलती बण उरे तै। मैं जाके इब्बे घर का तो बात करूंगी। वा देखियो के कहण लाग रही है। के कहण लाग रही है? नू कह है, अक तू इस घर की छोरी कोनी, वो ये घर तै निकल जा, हम तेरे तै दुखी आ गया मनहूस। बेरा नी के के कह है। फिर ठीक के तो कह है। मतलब मैं थारी छोरी कोनी? मैं सही कहूँ थी ना, झूठ बोलो ना तम मेरे ते। छोरी तो तू म्हारी ही थी, फिर हमने तेरा लालच में ब्याह करया था। लालच? हाँ, मन्ने जमीन चाहिए थी राज की, और वो मैं लेके रहूंगा। सही टाइम पर तेरा एक्सीडेंट हो गया, वो तेरे चक्करां में पड़ गया और मेरा सपना अधूरा रह गया। इसे भी माँ बाप होया करे के धरती पे? मैं हूँ, मैं। हमने पीसा चाहिए, जमीन जायदाद चाहिए, ठीक? तेरे जिसी औलाद नहीं। ठीक है, इब्बे जाकर थाने में थारी रिपोर्ट करवा के आऊँ। कित जागी? थाने में जाऊंगी और थारा नाम लिखवा के आऊंगी और बताऊंगी थारे बारे में कि तुम किस तरह का गंदा खेल खेलो हो। माँ बाप के नाम पर धब्बा सो तुम। कौन जा? हाँ? देखियो। छोड़ो। छोड़ देंगे इसने। जो तेरे किल्ले हैं ना 10, वो मेरा नाम करा दे। किल्ले? मेरे किल्ले थारा नाम क्यों कराऊं मैं? तू तो के, ये किल्ले तो तेरा बाप भी नाम कराओगा। यो ब्याह मन्ने न्यू ए कोनी कराया, इस्से वजह तै कराया है कि तेरी सारी जमीन मेरी हो। इब समझ में आ गई मेरा सारा खेल कि थम इस घर में मन्ने क्यों लेके आए थे। इसे लोभ में ना? हाँ, इसे लोभ में। थमने कोई पछतावा कोनी? कोई पछतावा कोनी हमने। हनुमान ने सिर्फ जमीन चाहिए और वो लेके रहोगा किसे भी कीमत पे। ना। मैं या बात साची कोनी होण दूं। चलो इबे थाने में जाके। के करण लाग रहे हो तम यो? गलत है यो सब। थारी समझ में क्यां तै नहीं आंदा? गलत है ना, हम गलत ए करया करां। अरे बे तो इसते ज्यादा गलत करांगे, इसने नीचे फेंक के। क्यों, क्यों? बाबू इसने। तू इसने पकड़। इसने पकड़ ले माँ। छोड़ दो मन्ने, क्यों गलत करण लाग रहे हो तुम? इस बेचारे इंसान ने क्यों मारो हो? के गलत कर दिया इसने? मैं थारी कंप्लेंट करवाऊंगी, छोड़ूं कोनी एक ने। के सुणन लाग रहा है इसकी? तू कुछ ना कर सकती। बाबू रुक। राज, राज, राज। रजनी। कौन हूं मैं? मेरा राज, जिसके गेल मैं सात फेरे लेके गई थी, लेकिन तम के कहो हो अपने आप ने बाप, और तू भाई है मेरा। अरे इसे माँ बाप तो भगवान दुश्मन ने भी ना देवे। अपने ही हाथां तै अपनी छोरी का सुहाग उजाड़न चाल दिया तू। उसकी मांग सूनी करना चाहवै था, धोली साड़ी में देखना चाहवै था। बाप है क्या ये? ये तो कलंक है बाप के नाम पर इसी माँ। सही कर दिया तन्ने। नू कहा करें नी कि माँ कदे कुलच्छनी कोनी होंदी, लेकिन तेरा रूप देख के ना। कुछ नहीं। मन्ने बेरा है कि तुम अच्छे हो, थारी अच्छाई के आगे कोई नहीं जीत सकता, लेकिन इनकी बुराई के सामने भी कोई नहीं जीत सकता। ये तो वो नीच आदमी है जिन्हें अपने घर वाले कहंदे भी शर्म आवे है। तू ऐसे परिवार पे। रजनी, ऐसा कुछ ना है, ये बहुत अच्छे हैं। इन्हें अच्छे बताओ हो तुम? यो सब म्हारा प्लान था तेरी याददाश्त वापस जाण खातर। आप चाहो तो मेरी भाण की याददाश्त उल्टी आ सके है। और सारी कोशिश तो करके देख ली। कोशिश करी कोनी बाबू, इब करनी पड़ेगी अपने। तो इसमें मैं के कर सकूं? आपकी तो हेल्प चाहिएगी। हेल्प? वा तो मैं करण लाग रहा हूँ। खूब अच्छे तरीके तै समझा के देख ली, प्यार तै मना ली, गिड़गिड़ा लिया उसके सामने, पर उसका कोई फर्क ना पड़ रहा। ई फर्क पड़ेगा। क्यों? आपने बेरा है कि उस तै प्यार करया जा रहा है, लेकिन बाबू, एक चीज रह रही है बस, उसके दिल में नफरत जो आपां ने पैदा करी थी। सही कहे बेटा, जो काम प्यार तै नहीं बने, के बेरा नफरत तै बन जा। और हमने उस तै दिया ए के था? सिवाय नफरत के। सही कह, नफरत। या कोशिश और करके देख ले बेटा। मैं कुछ समझा कोनी। हाथ जोड़ के कहूँ जी, बुरा ना मानियो, हम आपके धक्के भी मारांगे और थप्पड़ भी। जो म्हारा असली रूप था ना, ब्याह तै पहले, लालची, धोखेबाज, हम एक बार फिर वो बन के दिखावांगे। के बेरा इसके दिल पे वा चीज असर कर जा। मन्नै हर चीज मंजूर है, अगर उसतै रजनी की याददाश्त वापस आती हो। ठीक सै, ये आखिरी कोशिश और करके देख ले। मेरी याददाश्त चली गई थी, मतलब? तेरा एक्सीडेंट हो गया था, सारे हथकंडे अपना लिए, राजी खुशी बोल के, रो के, गिड़गिड़ा के, पर तेरे कुछ फर्क ना पड़ रहा था। फिर हमने प्लान बनाया था, यो सक्सेस हो गया। हाँ, ये लोभी थे, बुरे इंसान थे, पर उननै इब इस चीज का पछतावा है। बस ये अपना कर्म करण लाग रहे थे। हमने बहुत गलत काम करे, तेरी मर्जी के खिलाफ तेरा ब्याह कर दिया, तेरे पर बहुत जुल्म करे। फिर इब हम उसे कोनी रहे। बाबू। हमने अपना आप तै बदल्या है। मेरे आगे हाथ जोड़कर मन्ने शर्मिंदा ना करो। हम तेरे गुनहगार हाँ। तम मेरे गुनहगार नहीं हो, गुनहगार तो वे हालात थे। अर मैंने तो सोना खो के जद हीरा पाया है। मेरी तो किस्मत अच्छी है जो राज जी मेरी जिंदगी में आए। जो सुख शायद मुझे वो इंसान भी ना दे पांदा, वो सुख मुझे राज जी ने दिया। हाँ बेटी, हमने देख्या है, जब तेरी याददाश्त चली गई थी ना, इस आदमी ने दिन रात तेरी सेवा करी है। अपना काम छोड़ के, खुद की भूख प्यास भूल के। इसा दामाद हमने किसे जन्म में नहीं मिल सकता। कोई अच्छे कर्म करे होंगे जब राज जी मिले हैं। मजाक करे हैं। कोई भी ऐसा लम्हा नहीं है जिसमें मेरे